ମାନେ ଆଜି ଆମେ ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓକୁ ଯିବା। ଆଉ ଗୋଟେ ଉପପାଦ୍ୟ ଅଛି ଯେ ଏକ ସମତଳରେ ଥିବା ଦୁଇଟି ସରଳରେଖାକୁ ଏକ ଛେଦକ ଦୁଇଟି ବିନ୍ଦୁରେ ଛେଦ କଲେ ଯଦି ଦୁଇଟି ଏକାନ୍ତର କୋଣର ପରିମାଣ ସମାନ ହୁଏ ତେବେ ସରଳରେଖା ଦୁଇଟି ସମାନ୍ତର। ହେଲା, ଚିତ୍ର କର। ଆଗେ କ'ଣ ଦେଇଛି ସେ ଅନୁସାରେ ଆମେ ଚିତ୍ରଟି କରିବା। ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଦେଲା ଦେଖ, ଏକ ସମତଳ, ଏଇଟା ଗୋଟେ ସମତଳ ଥିବା ଦୁଇଟି ସରଳରେଖା, ଦୁଇଟା ସରଳରେଖା କାଟିବା। ଏମିତି ଏଗୁଡ଼ି କାଟିବା, ये भी गोटे काटिया। काटिले या ना दे L1 या ना दे L2। एक छेदक गोटे छेदक में छेद करिवो हैला, छेदक दुईटी बिंदु रे छेद कले दुईटा बिंदु धर जे ना दवा P, ये जे बिंदु, ये गोटे बिंदु अच्छी Q बिंदु। हाँ, ताले दुईटी बिंदु रे जो छेद कले आम लिखिदे चित्र से अनुसार रेडी हो गला। बर्तमान जदि दुईटी एकांतर कोणर परिमाण, ये एकांतर कोण किए तुम आगु पढ़ी सारच, या सहित एकांतर ये है, आउ या सहित एकांतर एपटा, ये कथा हम पढ़ी सारच आगुरी। या सहित एकांतर ये और या सहित एकांतर हूँ यहाँ एकांतर कोणर परिमाण समान। दत्तर कौन लिखा, ये दुईटा समान, या सहित एकांतर कोण ये दुईटा समान, या सहित एकांतर कोण ये दुईटा भी समान। तेणुक आम जब हुए प्रमाण करिया कौन जो L1 टा और L2 दुईटा समांतर हे। दत्त कौन, दत्त केमी लिखा जान तुम, जहाँ आम चित्र देखती बा जो सामान्य कथन अनुसार आम जहाँ चित्र बनई था आम से दत्तर लिखती। बर्तमान लिखा कौन L1 L2 दुईटी सरलरेखा समांतर नुहति, कारण समांतर बोली प्रमाण करिया हला। एठी लिखिपार समांतर बोली खाली लिखा L1 L2 दुईटी सरल रेखा आउ L3 एक छेदक है। ये लिखिदे L3 कौन कर L1 को P बिंदु छेद कर Q बिंदु छेद करुच्ची। लिखिदे आगे कि L3 छेदक L1 ओ L2 को P ओ Q बिंदु रे छेद करे। आउ गोटे कौन लिखिपर एकांतर कोण ना भी आम सब देदेवा टे, ये कोण ना सब दे या ना दवा 1 नंबर, ये 2 नंबर, ये 3, ये हूँ तो बेताल हो गला देखा जीवनी पुणी यहीटा 4 नंबर है। Q बिंदुटा को ये देदेवा, ये ना दे Q, ये 4 नंबर बोली ये 4 नंबर कोण ये लिखी है। यहाँ 1 नंबर कोण, ये हूँ 2 नंबर कोण, ये हूँ 3 नंबर कोण, ये हूँ 4 नंबर कोण। एबे आमे ये कौन देता एकांतर कोण दुटा परिमाण समान, तमें 1 आउ 3 टा समान, 1 समान 3, कारण दुटा एकांतर कोण ये दुटा ना। आउ कि एकांतर कोण ये अच्छी ये आउ ये एकांतर कोण, एक कथा पढ़ी पढ़ी आसुनी बारंबार। तेणु 2 सहित 4 टा एकांतर, 1 सहित 3 टा एकांतर, दत्तर अच्छी कौन ये दुटा समान, माने 1 आउ 3 समान, 2 आउ 4 भी समान, 2 कोण 4 कोण भी समान। ये देदेचे आमको आम प्रमाण करी कौन देखा L1 टा L2 सहित समांतर हेबो। बर्तमान आम कौन करवा प्रामाण्य लिखा, जगह थी ना लिख देते तरता ना जगह नहीं। हो मुझे प्रामाण्य लिखी दूची है, बुझल पे मैंने मुझे प्रामाण्य लिखी दूची। प्रामाण्य कौन अच्छी कौन देची करने तेबे सरलरेखा दुईटी समांतर यहीटा आम करिया, ता माने L1 पैरेलल कौन L2, ये दुईटा आम समांतर करिक देखा। ये कथा हम सब दे देछि। एबे देख प्रमाण को चलो, प्रमाण केमिति हम लक्ष्य कर।
এইটাକୁ 5 ନମ୍ବର କୋଣ ନେବ ଏଇ ଯେଉଁଟାକୁ ନାଇଁ ନା ଗୋଟେ 5 ନିଅ ଏଇ କୋଣଟାକୁ ହେଲା ଏଇଟା ଟିକେ ହେଲା ତାପରେ ଲେଖିବ L1 L3 L1 ଓ L3 ପରସ୍ପରକୁ କ'ଣ କଲେ P ବିନ୍ଦୁ ଛେଦ କରନ୍ତି L1 ଏବଂ L3 ପରସ୍ପରକୁ P ବିନ୍ଦୁରେ ଛେଦ କରନ୍ତି ଯଦି L1 ଆଉ L3 ପରସ୍ପର କେତେ L1 ଆଉ L3 ପରସ୍ପରକୁ ଯେଉଁ ବିନ୍ଦୁଟା ଅଛି P ବିନ୍ଦୁ ଛେଦ କରନ୍ତି ତାହେଲେ 1 ଆଉ 5 କ'ଣ ହେଇଯିବ ପ୍ରତିପକୋଣ ଦୁଇଟାଙ୍କ ସମାନ ହେବେ ନା ନାହିଁ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଆଗରୁ ତାହେଲେ 1 ସେ ସମାନ 5 ହେଲେ ତ ଯେହେତୁ ପ୍ରତିପକୋଣ ଏକୁ 1 ନମ୍ବର ଆମେ ଦେଇଦେବା ହେଲା ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲ ଏଇଟା ଗୋଟେ ଚିହ୍ନ ଅଛି ଯେହେତୁ ଚିହ୍ନ ହେଲା ଏମିତି ଦିଆଯାଏ ଉଲ୍ଟା ଅତଏବରୁ ଉଲ୍ଟା ଯେହେତୁ ଠିକ୍ ସେ ତାପରେ ଆଉ କ'ଣ ଦେଖିବା ଆଉ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି କ'ଣ 1 ସହିତ 3 ସମାନ ଦତ୍ତରେ ଅଛି ଦତ୍ତ ଅଛି ଯେ 1 3 କୋଣ ତାମାନେ 1 କୋଣଟା 3 କୋଣ ସହିତ ସମାନ ହେଲା ଦତ୍ତ ଅଛି ଦେଇଦେଇଛି ଆଗରୁ ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା 1 ନମ୍ବରରେ ଆମେ ପ୍ରମାଣ କରିଥିଲେ କ'ଣ ଯେହେତୁ ପ୍ରତିପକୋଣ ତେଣୁ 1 ସହିତ 5 ସମାନ କରିଥିଲେ ଏଠି 1 ସହିତ 3 ସମାନ କଲେ ତାହେଲେ ଏଠି ବି 1 ଅଛି ଏଠି ବି 1 ଅଛି ତାହେଲେ ଏଠି 5 ଆଉ 3 ରେ କ'ଣ ହେଇଯିବ ସମାନ ହେବେ ନା ନାହିଁ ଅଟୋମେଟିକ୍ ହେବେ ଯେହେତୁ ଏଠି 1 ଅଛି ଏଠି ବି 1 ଅଛି ବୁଝିପାରୁଛ କି ନାହିଁ ମାନେ 1ଟା 5 ସମାନ ଏଇ 1ଟା 3 ସହିତ ମଧ୍ୟ ସମାନ ତାହେଲେ 5 ଆଉ 3 ଦୁଇଟା କ'ଣ ହେଇଯିବେ ସେଇ ଆପେ ଆପେ ସମାନ ହେବେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାହେଲେ ଲେଖିବ 1 ଏଇ 1 ଓ 2ରୁ ଆମେ କ'ଣ ପାଇଲୁ ଆମେ କ'ଣ ପାଇଲେ ଆମେ ଏଠି 5 ନମ୍ବର କୋଣ ଇକ୍ୱାଲ୍ 3 ନମ୍ବର କୋଣ ଦୁଇଟାର ପରିମାଣ ସମାନ ଦୁଇଟା ପରିମାଣ ସମାନ ହୁଏ ପିଲାମାନେ ସେପଟେ ଚିତ୍ର ହେଇଛି ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଏଠି କାଟିକି କରୁଛି ଦେଖ ଥରେ ଏମିତି ହେଇଛି ହେଲା ଇଏ ଅଛି L1 ଇଏ ଅଛି L2 ଆଉ ଏପଟରେ ଅଛି L3 ହେଲା ଯଦି ଅଛି 5 ନମ୍ବରଟା ମୁଁ ଏଇଠି ଦେଇଥିଲି ମାନେ ଏଇ କୋଣଟା 3 ନମ୍ବରଟା ମୁଁ ଏଇଠି ଦେଇଥିଲି ଏଇ କୋଣଟା ହେଲା କି ହଁ 3 ନମ୍ବରଟା ବି ଦେଇଥିଲି ପିଲାମାନେ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ନା ଏଥିରେ ଅନୁରୂପ କୋଣ ବୋଲି ଆଗରୁ ପଢ଼ିଛନ୍ତି ଆମେ ମନେଥିବ ଯେତେବେଳେ ଦୁଇଟା ସରଳରେଖା ଏମିତି ଥାଆନ୍ତି ଗୋଟେ ଛେଦକଟେ ଏମିତି ଛେଦ କରିଥାଏ ଏଇଭଳିଆ କୋଣକୁ ଆମେ କ'ଣ କହନ୍ତି ଅନୁରୂପ କୋଣ ବୋଲି କହନ୍ତି ତାହେଲେ ଏଠି ଦୁଇଟାଙ୍କ ଅନୁରୂପ କୋଣ କ'ଣ ହେଇଛି ସମାନ ହେଇଛି ଏଇଥିରୁ ପ୍ରମାଣ କଲେ ଆମେ ତେଣୁ এইটি ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ହେଇଛି ଦୁଇଟା ଅନୁରୂପ କୋଣ ଟିକେ ସମାନ ହେଇଛି ନା ନାହିଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ এইଠି ଦୁଇଟି ଅନୁରୂପ କୋଣ ସମାନ ହେଇଛି ସମାନ କେମିତି ହେଲା ମୁଁ ତ ମନେ କରିନି ଏଇ ଯେଉଁ 1 ନମ୍ବର 2 ନମ୍ବର ଦେଇଥିଲି ସେଇଠୁ ନେଇକି ୟାକୁ ଦେଖିଲି ବର୍ତ୍ତମାନ 1 ସହିତ 5 ସମାନ ହେଲା 1 ସହିତ 3ଟା ବି ସମାନ ହେଲା ତେଣୁକରି 5 ଆଉ 3 ଏ ଦୁଇଟାଙ୍କ ସମାନ ହେବେ ନା ନାହିଁ ହେବେ ତ 5 ଆଉ 3 କ'ଣ এইଭଳିଆ ଚିତ୍ରରେ 5 ଆଉ 3 ଦୁଇଟା କ'ଣ ନା ଅନୁରୂପ କୋଣ ହେଲା ଯେହେତୁ ଅନୁରୂପ କୋଣ ସମାନ ଯେହେତୁ ଅନୁରୂପ ଏ ଲେଖିଦିଅ ଅନୁରୂପ କୋଣ ବୋଲି ଅନୁରୂପ କୋଣ ସମାନ ତେଣୁ କ'ଣ ହେଇଯିବ L1 ପାରାଲାଲ L2 କାରଣ କ'ଣ ଅନୁରୂପ କୋଣ ସମାନ ହେଲେ ସରଳରେଖା ଦ୍ୱୟ ସମାନ୍ତର ହୁଅନ୍ତି ଏକଥା ଜାଣିଥାଅ ହେଲା ଏଠି ପ୍ରମାଣିତ ହେଇଗଲା ଆମକୁ ଯେଉଁଟା ଦେଇଥିଲା ପ୍ରମାଣ କରିବା ପାଇଁ ଦେଖ ପ୍ରମାଣରେ L1 ପାରାଲାଲ L2 ଆମେ ଏଇଟା କରିଦେଲେ ଏଇଠି ତ ବର୍ତ୍ତମାନ ଜିଷ୍ଟ କଥା ମୁଁ କହୁଛି ମୁଖ୍ୟ କଥାରେ କ'ଣ ଏ ରହସ୍ୟଟା ଏଠି କ'ଣ ଅଛି ତାର କହିବା କଥା ହେଉଛି ଉପପାଦ୍ୟରେ ସେ ଯେଉଁ ଦେଲା ପ୍ରମାଣ ଶିଖିଗଲେ କି ସେ କ'ଣ କହୁଛି ତାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା ସେ କ'ଣ ମାନେ ଜଣାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ଆମକୁ ଆମେ ଆଗରୁ ପଢ଼ିଲେ କ'ଣ ଯେତେବେଳେ ଦୁଇଟା ସରଳରେଖା L1 ଓ L2 ଆଗରୁ ଆମେ ପଢ଼ିଛନ୍ତି ମନେ ପକାଅ ଯେତେବେଳେ ଦୁଇଟି ସରଳରେଖା L1 ଓ L2 ସମାନ୍ତର ଥିବେ ମାନେ L1 ପାରାଲାଲ L2 ଥିବ ସେତେବେଳେ କ'ଣ ହୁଏ ଏକାନ୍ତର କୋଣ ସମାନ ହୁଏ ମାନେ 1 ସହିତ 2ଟା ସମାନ ଏକାନ୍ତର କୋଣ 1 ଆଉ 2 ସମାନ ହୁଏ ଯେତେବେଳେ ଏଇଟା ଥାଏ ଯେତେବେଳେ ଏଇଟା ସମାନ୍ତର ହେଇଥିବ ସେତେବେଳେ ହିଁ ଆପେ ଆପେ ସମାନ ହେବେ
एठी जो आम पढ़ले उपपद एटा उल्टा कथा यार उल्टाटा आम कौटी ये पढ़ले जे कौन पढ़ले ये उल्टाटा तर जितेबाला ये दुटा सामान हो एक दुई सामान होते ये दुटा समांतर हे उल्टा ये देख आगे समांतर होते समान एकांतर कोण द्वारा सामान हम एठी कौन एकांतर कोण द्वारा सामान होते ये दुटा समांतर हम बुझीपार पिला माने उल्टा कथा यार है यहाँ को आम आगुरी पढ़ी सारी यहीटा आज आम पढ़ले उल्टा कथा आउ ये समांतर होता एटा हम एटा कौन ये एकांतर कोण द्वारा सामान होता समांतर हम बुझीपार यार गोटे छोटे एग्जांपल आम यार नहीं पता बुझा और देख धरा जो परीक्षा तुम पढ़ी क्वेश्चन एमती आसी L1 देची L2 देची ये गोटे L3 देची से कौन करची या सहित तो एकांतर होची ये को देची 30 डिग्री है एक भी देची 30 डिग्री तेना एकांतर कोण द्वारा बर्तमान कौन हेले समान हेले कि नहीं ये भी 30 यार एकांतर एपटटा ये भी 30 तेना समान ता मान पचरा जीव ये L1 और L2 समांतर हम कि तुम कौन कर देखो ये एकांतर कोण द्वारा समान अच्छी ना नहीं अच्छी तेना आखि बुझिकी लिखिपर L1 समांतर L2 ताने L1 सहित L2 कौन पारालाल तुम लिख कि भूल हम ना से भाई आ गए चित्र थर जो देती एटी से भाई एकांतर ये गोटे एकांतर कोण या सहित एकांतर कोण दीटा है ये धरा जो अच्छी 120 डिग्री के 120 बाकी कत लिख दूसरी देख ये अच्छी 120 एपटा भी अच्छी 120 इधर एकांतर एपटर एकांतर बुझीपार ना नहीं एपटा ये जो कोण अच्छी एठी आ ये कोण दीटा एकांतर ना एकांतर नुहे पढ़ा जाए अगर एकांतर बोली तेणु ये 120 ये भी 120 ताने एकांतर कोण दीटा बर्तमान परिमाण कौन हो सामान ताने ये दुईटी सरलरेखा ये आउ ये समांतर तुम लिखिपर L1 पारालाल L2 बोली है कहीं तुमको पचार तुम जो कि पचार ये L1 L2 कहीं समांतर है ना जेहेतु ये एकांतर कोण दीटा सामान अच्छी एठी भी से L1 L2 कहीं समांतर है ना जेहेतु ये एकांतर कोण दीटा परिमाण सामान अच्छी तो आज आम यही उपपद ही पढ़ले।